ओम श्री गणेशाय नमः। ओम देवी शैलपुत्र्यै नमः। वंदे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं या देवी सर्वभूतेषु मां शैलपुत्री रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वंदे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथम दुर्गा त्वमहि भवसागरहतारिणी धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं। त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं। चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वद्रिता फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। वंदे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथम दुर्गा त्वमहि भवसागरहतारिणी धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं। त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं। चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वद्रिता फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। वंदे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां
कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिष्वद्रिता फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गा त्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिष्वद्रिता फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गा त्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिष्वद्रिता फटकार पातु सर्वांगे
सर्वसिद्धिफलप्रदा वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं ह्रीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वद्रिता फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं ह्रीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वद्रिता फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वमहि
महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं, हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी, श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी, ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिष्वद्रिता, फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां, वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं, पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गात्रिनेत्रां, पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां, प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां, कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं। प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं, धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान्, सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं, मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं, हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी, श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी, ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिष्वद्रिता, फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां, वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं, पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गात्रिनेत्रां, पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां, प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां, कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं। प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं, धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान्, सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं, मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं, हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी, श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी, ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिष्वद्रिता, फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां, वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं, पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गात्रिनेत्रां, पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां, प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां,
कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथम दुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनी मुक्तिभुक्तिदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वद्रिता फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गा त्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथम दुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनी मुक्तिभुक्तिदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वद्रिता फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गा त्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथम दुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनी मुक्तिभुक्तिदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनी हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वद्रिता फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा
वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं ह्रीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिष्वद्रिता फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं ह्रीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिष्वद्रिता फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं
मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं। हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी। श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी। ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिष्वद्रिता। फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां। वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं। पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां। प्रथमदुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां। नामालङ्कारभूषितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां। कान्तकपोलां तुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं। प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं। धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान्। सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं। मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं। हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी। श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी। ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिष्वद्रिता। फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां। वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं। पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां। प्रथमदुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां। नामालङ्कारभूषितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां। कान्तकपोलां तुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं। प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं। धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान्। सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं। मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं। हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी। श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी। ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिष्वद्रिता। फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां। वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं। पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां। प्रथमदुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां। नामालङ्कारभूषितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां। कान्तकपोलां तुगमकुचां
कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वद्रिता फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गा त्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वद्रिता फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गा त्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वद्रिता फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा
वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वद्रिता फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वद्रिता फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गात्रिनेत्रां पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं
मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं, हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी, श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी, ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वद्रिता, फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां, वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं, पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गात्रिनेत्रां, पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां, प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां, कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं। प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं, धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान्, सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं, मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं, हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी, श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी, ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वद्रिता, फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां, वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं, पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गात्रिनेत्रां, पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां, प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां, कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं। प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं, धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान्, सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहम्। चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं, मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम्। ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं, हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी, श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी, ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिस्वद्रिता, फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां, वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं, पूर्णेन्दुनिभां गौरी मूलाधारस्थितां प्रथमदुर्गात्रिनेत्रां, पटाम्बरपरिधानां रत्नाकिरीटां नामालङ्कारभूषितां, प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां तुगमकुचां,
कमनीयां लावण्यां स्नेहमुखी क्षीणमध्यां नितम्बनीं प्रथमदुर्गा त्वमहि भवसागरहतारिणीं धन ऐश्वर्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं त्रिलोकजननी त्वमहि परमानन्दप्रदीयमान् सौभाग्यरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणमाम्यहं चराचरेश्वरी त्वमहि महामोहविनाशिनीं मुक्तिभुक्तिदायिनीं शैलपुत्री प्रणमाम्यहम् ओंकारः मे शिरः पातु मूलाधारनिवासिनीं हीङ्कारः पातु ललाटे बीजरूपा महेश्वरी श्रींकार पातु वदने लावण्या महेश्वरी ओंकार पातु हृदयं तारिणी शक्तिष्वद्रिता फटकार पातु सर्वांगे सर्वसिद्धिफलप्रदा।